दुअरे से आवै ससुरवत बहू आया, रज करई बहू आया, रज करई हो ससुरो कुआना खोदाया लंबी दूर त पनिया कैसे जाई त पनिया कैसे जावं हो ससुरो कुआना खोदाया लंबी दूरी त पनिया कैसे जाबई त पनिया कैसे जाबई हो। इतनी वचन सुने ससुरु त बहुआ से बोले नी, बहुआ से बोले नी हो। बहू कुआना खोदाए बड़ी दूरी त महराब सौबई त महराब सौबई हो। बहू कुआना खोदाए बड़ी दूरी त महराब सौबई त महराब। दूरे से आए हैं जेठवा त भय हुआ, रज करई भय हुआ, रज करई हो। जेठा बगिया लगाया बड़ी दूर त फुलवा कैसे तोड़ब, फुलवा कैसे तोड़ब हो। जेठा बगिया लगाया बड़ी दूरी त फूल कैसे तोड़ब, फूल कैसे तोड़ब हो। इतनी वचन सुने जेठा त भयहु से बोलई, भयहु रन से बोलई हो। या लगाए बड़ी दूरी त मलिया सौबई त मलिया सौबई हो। बगिया लगाए बड़ी दूरी त मलिया सौबई त मलिया सौबई हो। दूरे से आए हैं देवरा त भौजिया, रज करई भौजिया, रज करई हो। देवरा बरई बसाया यतनी दूरी त पान कैसे पाऊब, पान कैसे पाऊब हो। इतनी वचन सुने देवरा सुनहु नहीं पावई, सुनहु नहीं पावई हो। भौजी बरई बसाए बड़ी दूरी त हम लेई अउबई त हम लेई अउबई हो। भौजी बरई बसाए बड़ी दूरी त हम लेई अउबई त हम लेई अउबई हो। दूरे से आवै ससुरवा त बहू आया, रज करई बहू आया, रज करई हो।